ये लता के ऑर्डर हे संगवारी हो, देख सकत हो, ये समोसा खात हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर अपन चैनल में। आज ब्लॉग के शुरुआत करत हन अपन ह सुबह के 10 बजे, काबर कि आज कहीं जात हन। अदिति बहुत परेशान करत हे। संगवारी हो, अदिति रात भर नी सुते हे, एकदम रात भर कुरुर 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 करत रहिस हे। ओला शायद अच्छा नहीं लगत हे, बहुत परेशान करत हे मम्मी ह। त संगवारी हो, एला हमन ह कहीं लेके जात हन। अभी 9:15, कितना बजे हे जी? 10। 10 बजे हे। संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग में और देखो हमन कहाँ जाथन, आज हमर दिनचर्या कैसे रहिथे। और संगवारी हो, आप मन ह देखो लेकिन सब्सक्राइब नहीं करो, सब्सक्राइब कर दो यार जल्दी से जल्दी, हम मन ला सपोर्ट करो ताकि आप मन के लिए अउ अच्छा से अच्छा वीडियो लेके आते रहन। संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, दिखाथन आगे चल के। तैयार तो हो गया ना मन ह, बस निकलने वाला है। ठीक। देखो संगवारी हो, अदिति गाड़ी बिगड़ गे हे, ओकर वाकर ह, तो ये मिस्त्री बाबू बनावत हवे। ये जो गाना बजे के ना, ये वाला, देखा जी, वो नहीं बजत रहिस हवे, अब बजत हे रे, बन गे, लेकिन आवाज क्लियर नहीं आत हे। सेल खराब होही कहीं। अच्छा, नया लगाबे? कहाँ, वो दिन के नया लाहस हे त? अच्छा, अरे ना, लगा दे। तन अच्छा बाजी मस्त ना। ओला भी नया हरे कहा थे इसके तो। एक काम करो, दोनों ला डाल दे, दोनों ला सेम सेम। नया अच्छा रे। तो कदे वाला नया हरे? अच्छा। हो गे चालू। संगवारी हो, हम जिहाँ जात हन, वहाँ जाए बर निकल चुके हवन। ये दे गाड़ी में अदिति भी सो चुके हे, रास्ता में हमन ह। ये रास्ता बहुत पहले बना संगवारी हो, पहले बहुत ज्यादा टूटा है, अभी ना पानी पड़ गई है, पानी मतलब डाल चुके हैं तो मतलब नहीं उड़ा थे। ये रास्ता बहुत दिन की बना, लेकिन अभी तक बने नहीं, पता नहीं कब तक बनी थे। संगवारी हो, हमन जिहाँ आथन तिहाँ फाइनली ये पहुँच गए। हमन आथन निकुम के हॉस्पिटल। अरे हो, हमन पहुँच गए हैं निकुम, देख सकत हो स्वास्थ्य केंद्र में। ये अदिति ला चेकअप कराए बर आए हन संगवारी हो। रात भर बहुत परेशान थे, बहुत बुखार हे, अभी भी बुखार हे, एकदम तपे हे। तो संगवारी हो, हमन समय से पहले पहुँच गए हैं। अभी टाइम का हो जी? 11, 10:45। 10:45 बजे, तो अभी स्टाफ कोई नहीं आए हैं, अभी खाली है एकदम। हमन ला शायद वेट करे बर लगही, काबर कि यहाँ के स्टाफ ह 11 बजे से लेकर 2 बजे तक ही काम करथे। तो अभी 11 तो 10:45 बजे, 15 मिनट कम है, लेकिन अभी तक कोई स्टाफ नहीं आया है। और जैसे ही स्टाफ आथे संगवारी हो, हमन ह एला चेक कराबो, ओकर बाद में यहाँ से जाबो कहीं और। तो बने रहो हमर ब्लॉग में। हॉस्पिटल में गाय मन घूमत हे वहाँ दे। ये मतलब गौठान में डालना चाहिए नहीं, देखना हॉस्पिटल में आए इलाज करे बर। या, ये दे, ये दे, अदिति दिखत देख, ये दे, ये दे। एमे ना एक ऑर्डर लिखे हे। अदिति सुबह शाम पिलाए बर। तो नहीं लेबन पाउडर बर। का बर? संगवारी हो, हॉस्पिटल से निकल गए हमन ह और आ गए हम, कहाँ आ गए हम? होटल नाश्ता करे बर आन संगवारी हो। लता ह इडली खाऊं करके, लेकिन इडली तो खत्म हो गए हे। अबे। समोसा से काम चलाए पड़त हे। ये लता के ऑर्डर हे संगवारी हो, देख सकत हो, ये समोसा खात हे। अदिति, अदिति। और मोर डोसा बनत संगवारी हो। और ये होटल हे, बाइक माड़े हे जगह। और ये निकुम हे संगवारी हो, निकुम के होटल हरे। तो चलो नाश्ता के बाद मिलथन। संगवारी हो, डोसा रेडी हे, लावा के दिया डोसा। ए रे मम्मा, ए रे, ए रे, ए रे, ए रे। तो शाम के टाइम हो गए हे, देख सकत हो हमर घर जगह रोज सांझ कन बैडमिंटन चलथे। एमन हा लेके लाए हे ओ दिन के। अरे मामी पानी भरत हे। कस आगे मामी? अउ ये यामिनी अउ एती हे रेशमा, एमन हा खेलत हे बैडमिंटन। अभी खाना बनही तहन हमरो घर के मन हा, लता वता मन सब कोई खेलही, हमू मन खेलथन बैडमिंटन। अभी ज़्यादा समय नहीं होए हे, सिर्फ अभी दिन ढले हे संगवारी हो। ये जगह चलथे हमर मन के बैडमिंटन के मैच। बने रहो ब्लॉग में। चलो देखथन लता करत का हे। बाते का है आपको बड़ा कन लाना था। कैसन चिड़िया, उड़े वाला कि बिना उड़े वाला? बिना उड़े वाला चिड़िया लात हस। अरे अदिति संगवारी हो, अभी दवाई पीसे अदिति हा। अमा घसत मंजन। मंजन नहीं घसना चाहिए ना अदिति। अदिति के तबीयत खराब है संगवारी हो, देखो अदिति कैसे दिखत हे। और एती बनत हे खाना। ये का वाला है, प्लास्टिक वाला? डोकरा उल्लू बन गई। कदे डोकरा? ये कतना वाला है? ये 10 वाला नहीं, ये पतला है, तेकर सेती 10-10। ये लोकल वाला है जी। हाँ, एक सफेद में रथे है, एकदम मोटा आथे है। एला के रुपया लगे? 10। हाँ। अउ पंख वाले ला? 30। हाँ, त पंख वाला महंगा आथे, ओम गोंद चिपके रथे। बहुत 10 रुपया में। ओह, 10 रुपया में कोन दी? कोई नहीं देवाय। अरे ओ, सुबह शाम हो गए हवे, ये रंधई गढ़ी चलत हवे। मैं बनात हूँ अभी पत्ता गोभी, सेमी, आलू, भांटा, ओदे बनात हवे सब्जी। तो आज के ब्लॉग इतना ही ना जी। अतनी नानचन ब्लॉग देखाबे संगवारी मन ला। त नहीं का हो गया, पत्ता गोभी बनात हूँ, रात दिन खवाई पियाई। देखो संगवारी हो, हमर घर चूल्हा में बनत आगी में, चूल्हा का आगी में बनत। त यानी काका कि खाए हम बनथे। वाह, सब गैस में रांधथे। हाँ। चूल्हा का आगी में बनत हमर घर पत्ता गोभी, आलू, सेमी, भांटा, पचमिंजरा सब्जी बनथे। ठंड के दिन में बहुत अच्छा लगथे। ए, पता है, ए सब्जी का बोलथे, पता है, पचमिंजरा सब्जी का? का कहथे? कुंजू बोलथे। कुंजू भाजी रहथे, तेला नहीं कहे, जेमे भाजी नहीं रहे ना, हाँ। जैसे कि आलू, गोभी, मटर, सेमी, भांटा, ओला कही कुंजू, मतलब पीला सब्जी। ये भाजी मिल गई, मतलब कुंजू नहीं कहलाए। तो संगवारी हो, आप मन हमर वीडियो देखो जरूर, लेकिन चैनल सब्सक्राइब नहीं करो और शेयर और लाइक भी नहीं करो, कमेंट भी नहीं करे। कमेंट करके बताए नहीं कि वीडियो कैसे बनथे, अच्छा लगथे कि नहीं लगे। सपोर्ट करो संगवारी हो। काहे कमेंट वमेंट करथो ना, तब हमन ला थोड़ा अच्छा लगथे कि हाँ, संगवारी मन वीडियो ल देखत हे, ऐसे करके और अच्छा अच्छा वीडियो बनाए के हमन ला प्रेरणा मिलथे। और जब लाइक शेयर कमेंट नहीं करो ना, तो ऐसे लगथे कि हमन फालतू करत हन यार, काकर बर करत हन, ऐसे टाइप से लगथे हमन ला। कैसे लगा? हाँ। संगवारी हो, लता रिक्वेस्ट करत हे, महू रिक्वेस्ट करत हूँ, हमर जोड़ के कहा था, हमर चैनल ला सब्सक्राइब करो। करो संगवारी हो, सही बात है। तो संगवारी हो, ओ पार लइका मन के बैडमिंटन, चलो मैं आप मन ला दिखाता।